एगो गीत आ रहल कौन गीत हो कौन जी एगो मेहरारू अपना मरद से कहतिया कि आइए बलम जी कोइली ही नाश्ता जी नाश्ता भुजिया फरावठा के कोई नी व्यवस्था हो कोई व्यवस्था तो मर्दा कहता ये बड़ी नीमन लगे तहर लुकिया धनी हर लुकिया धनी हरे पहिरी के मारे हेलू मुसुकिया धनी अरे सड़िया बुलुकिया धनी ना बाबूआ हाँ ये कहे के बा ई नहीं थे कहे के क्या कहे के बा ये लय में हाँ बाबा का आराधना प्रार्थना करे हाँ जी कहता भक्त का कैसे कि पहिले पहिले हम भेजता नी देवता पहिले हम भेजता नी देवता कभी स्वीकार कभी मंगल के देवता पहिले पहिले हम भेजता नी देवता कभी स्वीकार कभी मंगल के देवता रोज रोज गइले भजनवा बाबा ए बाबा करता निराउर सुमिरा नवा बाबा देवी तारा सना बाबा देवी तारा सना बाबा सबका से पहिले भेजावता नि देवता बोली स्वीकार तने मंगल के देवता रोज रोज गइले भजनवा बाबा करता निराउर सुमिरा नवा बाबा देवी तारा सना बाबा देवी तारा सना बाबा पुरस्कार देनी हमरा संतोष भैया बरई पट्टी निवासी वाह वाह और हार्दिक अभिनंदन करब संगे संगे मिस्टर सुभाष जी वाह मिस्टर सुभाष जी गणेश भगवान के भजन पर पुरस्कार देनी हमने के हाँ जी भगवान गणेश जी मंगल कार्य में हाँ सहायता करी मिस्टर सुभाष जी के हाँ जी हार्दिक अभिनंदन करब वाह और का कहता लइका क्या कहता फरस किए बाबा ए बाबा मंगला के दाता हावी दिघिल के हावी हरैया जी भोला बाबा सीता हवन पार्वती मैया जी मंगला के दाता हावी दिघिल के हावी हरैया जी भोला बाबा सीता हवन पार्वती मैया जी मंगला के दाता हावी दिघिल के हावी हरैया जी भोला बाबा सीता हवन पार्वती मैया जी मंगला के दाता हावी दिघिल के हावी हरैया जी भोला बाबा सीता
दीदारा सनवा बाबा दीदारा सनवा बाबा दीदारा सनवा बाबा दीदारा